स्वामी, लागत हे कोई द्वार में पधारे हे स्वामी। लगत हे मोला एकर आरती उतारेच बर लागही। मोला आशीर्वाद देवा स्वामी। ए दाऊ, गरुवा तेल हे गा? बेरा बासत आगे सगा पहुना। तुमन ला कइसे लागत हे? गरुवा ल कुदाय जात हे कहत रखा हे? गरुवा कुदाय नइ गे रहिस गा, पूजा करत रहिस। बड़े जल्दी मार, मार, मार। अरे। सारा बेटा कोटी पोसे हस। का होगे बाबूजी? तोर घर म पेले नइ पाए हों, अउ तोर डौकी ह मोर आरती उतार दिस। देख सीले, हमर कोई पहुना आही ना, ओकर मुंहटा ले आरती उतारबे ते। हाँ स्वामी, मैं आप मन ला वचन देत हूँ। का सुंदर डौकी पाए हों। देखा बाबूजी, वो मोर डौकी हे, सुशील, संस्कारी, गुणवंती अउ मिलनसार हे बाबूजी, वो तुंहर बहू हे बाबूजी। गा गा, ओकर सुंदरता में तो कीरा परत हे। ए दे सारा बेटा। पहिली पूछ तो ले, कामा आरती उतारे हे तेला? कइसे हो? कामा आरती उतारे हस? सुटिया सुटी पेलाए हों सारा बेटा ला। स्वामी, ए दिव्य पुरुष कोन हे स्वामी? जबर सुलटू हे स्वामी, फइका ला खोलत कि कोटा कुकुर कस पेल दिस हे। स्वामी, मैं बने आरतीच नइ उतारे पाए हों स्वामी। सारा बेटा बने आरती करे बर सिखाए हस। ए मोर बाबूजी हो, तोला आरती करे बर कहे रहेन, आरती उतारे बर नइ कहे रहेन। बन गे ददा, आरती करे बर सिखोए हस ता। अब कहूँ काल के पूजा करे बर सिखोए रहिते त पूज देतिस बागी लागत हे। भोरहा हो गे रहिस हे स्वामी, क्षमा करिहा। ले बाबूजी, काहीं नइ होय, हमन नइ मारबो त कोन मारही? आने ह मारही। ले, चला। शुरू हो गई मामो। किसे ससुर जी, बने नींद परिस ना? तुमन मोला कइसे करा सुता दे हवो? तू तो गरमात हे कहा। त मोला तुमन घुरुवा म फेंक दिहा का? ना ससुर जी, तू तो एसी खोजत रहा ना, ओकरे बर ही कर सुता दे हन। सब अंग ले भरभंगा। ई ददा, भूत धर डारिस काय रे? हाँ स्वामी, तुंहर बाबूजी ला पोलियो चूक डारे रहिस का? एकदम राहेड़ काड़ी कस लागत हे, फेर एकदम जवान भी हे भाई। सीले, ते मोर बाबू ल उसने कह दे, वो नौकरी वाला हे भाई। का? नौकरी वाला हे? कोयला खदान के बाबू हे। अउ तुंहरो बाबू हे? हे, त तो अतकी करिया हे जी, हीरा कस चमकत हे। हाँ जी स्वामी, आज तुंहर पिताश्री ह घर जाही कि नइ जाय? सीले, अनर्थ गोठ मत गोठिया, ते मोर बाबूजी ला खेदना चाहत हस। ना स्वामी, भात रांधे के टेम हो गे हे, ओकरे बर पूछ पारेन स्वामी। किसे ओ बोहरिया, भात साग ला दिहा कि रांधो? त जा ना ओ दई मोर, रांध डार ओ, चूल्हा म पका डार। हाँ वो, भात चुरिस ओ? ना हाँ। हाँ वो, त ये लकड़ी ला कोने बारही? त तू तो कहे रहा स्वामी, चूल्हा में भात ला मढ़ा देबे कहिके। त तोर दई ह चाट लेके झन ओलहाबे कइसे, त कइसे ओलहात रहे हस? सारा बेटा अनाप शनाप कहत हस रे। स्वामी, भई गे ना, जा त तुंहर बाबूजी ला कोढ़ा पसिया दे दहा। लेवा ससुर जी, कोढ़ा पसिया खाव अउ हरि गुण गाव। मोला बछरू पीला बनाए हस, कोढ़ा पसिया खवात हस, धर फेंक दे एला। मोर कोढ़ा के अपमान करत ह। बवाल हो गे तगड़ा।